होममेड महिला जोड़ी ओकर। त ये देखा, हमर घर में हमर तिजहरिन दीदी आ गे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी ब्लॉग मा। त संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन सब बने बने हो अउ कुशल मंगल हो। हमू मन जो है सब अच्छा हन, कुशल मंगल हन। त संगवारी हो, आज हरे पोरा तिहार। आप जम्मो झन ला जो है पोरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई, गाड़ा गाड़ा जो है शुभकामना। छत्तीसगढ़ के तिहार पोरा तिहार है ना, हमन तो बचपन में मतलब खेले ल जावन, पोरा पूजा पाठ होए, ओकर बाद उ खिलौना मन ला, जो चुकी पौना कथन है नी, वो चुकी पौना ला धर के हमन ह हाई स्कूल में एकर पास में खेले ल जावन। अउ घर में जो भी बने रहे, बड़ा भजिया, जो भी चीला वगैरह, त ये सब ला जो है रांधन, अउ पत्ता वत्ता ला भी जो है साग वाग बनावन, रेती के भात बनावन, मतलब नानपन के बातें अलग रहे, दिन के खेल के बातें अलग रहे। अउ बइला ला तो भाई मन चलावे, अउ हमर बर दादी है ना, सब झन बर अलग अलग खिलौना लेतिस, मतलब बहिनी बहिनी मन बर, मोर अउ रानी बर एक ठन लेतिस, मतलब कि एके ठन नहीं लेतिस, काबर कि ताकि हम अब्बड़ झन बहिनी हन ना, त दादी ह सब झन बर अलग अलग लेवे, ताकि एमन लड़ाई झगड़ा मत होए, इसे कि के सब वो बहिनी बहिनी बर, मतलब एला तुम दोनों के खेलहू, एला तुम दोनों के खेलहू, ऐसे कि ना बांट के वह रख दे रहा है। तो उसने जो है लेवे अउ बराबर लेती सब झन बर मस्त। तो मोर दादी के सुरता आथे आज के दिन, काबर कि दादी ह सब झन बर खिलौना लेती, सब हम मन अपन पसंद से भी लेवातेन, अउ दादी भी जो है अपन पसंद से लेतीस। सुरता आथे मोला मोर दादी के। अच्छा ही से मस्त। अउ खेले कूदे बर तो वो जाते रहन, पास में जहे भी हो, घर में भी खेलन, ओती बर खेल कर, ओकर बाद भी दूसरा तीसरा दिन खेलई बूता जो है चलते रहे, काबर कि खिलौना तो रहे, है ना, चुकी पौना, तेकर सेती। आप मन ह इसने बचपन में खेले हव कि नहीं? अउ अभी भी खेलथव? अभी भी कई झन मन ह जो है खेलथे आज के दिन बस, मतलब एकन नेंग करे बर, है नहीं? त हमरो घर चुकी पौना ला हे। त आहो चलो जो है, पोरा तिहार ला कइसे मनाबो तेला देखव। वैसे तो सब एके जैसे ही मनाथे, त हमन जो है तैयारी चलत हे पूजा पाठ के, एला मैं दिखात हव आप मन ला। आगे वीडियो में जो है बने रहू मोर संग, पूरा वीडियो ला जो है पूरा सिरात ले देखू, त जो है मजा आही आप मन ला। त चलो संगवारी हो, ब्लॉग ला जो है चालू करथन। पहिला तैयार, चक्का उक्का लग गे, बस रस्सी बंधाए के बाकी है, पूजा बर तैयार हो गे। ये कोन हरे? काकर मितान ए? मोर मितान ए। तोर मितान ए? त भागथस काबर त? हाँ। पूजा बर चीला। हाँ। हाँ, आत हों। 1 मिनट, एक मिनट। ये चीला। पूजा के तैयारी चलत हे अभी। ये दे चुकी पोरा अउ बइला बइठ गे। फूल पान मन ह तैयार हे। ये चुकी पोरा ल देख के मोला बचपन के याद आथे, जइसे रख के खाना बनावन। ये दे, जो भी आइटम रहे घर में, बड़ा भजिया वाला, एकदम से, मतलब, देख के, देखा था तो सुरता आथे। दादी हमर सब झन बर इसने अलग-अलग, सबो लइका मन बर अलग-अलग लेतिस, बहिनी-बहिनी मन बर, यानी कि। अब हाँ संगवारी हो, मोर एक झन सब्सक्राइबर बहिनी हे, मधु यादव, ओकर भतीजा कान्हा के बर्थडे हे 7 तारीख के। त ओ कान्हा बेटा ला जो है जन्मदिन के गाड़ा गाड़ा बधाई, गाड़ा जो है शुभकामना, हमेशा स्वस्थ अउ मस्त रहे भतीजा ह। त संगवारी हो, अउ पिछले व्लॉग में मैं आप मन ला पूछे रहे हों कि ओ खऊ के का नाम हे, इसे कहिके, अउ मैं सही में नहीं जानत रहे हों खऊ के का नाम हे। त आप मन बताए हो दो तीन झन कि अनारकली कथन, इसे कहिके, अउ हमन ह तो यहाँ भी मैं बोले पूछेंव लइका मन ला का कथे खऊ के नाम ऐसे, त मन भी जाने खऊ खऊ ऐसे बोले। अब हमन भी जब बचपन में मतलब कि ले बर जावन ना, त ए खऊ दे, ओ खऊ दे, ऐसे वाला सिस्टम रहे। मतलब हर खऊ के जो है नाम नहीं जानत रहन, त हमन ह वैसने ए खऊ दे, ओ खऊ दे, त एकर भी मैं नाम जो है नहीं जानत रहेंव। बस एला ओकर देखेंव ना, त मोला बचपन के याद आइस कि हाँ, एला बचपन में खाए रहेंव ऐसे कहिके, लेकिन नाम जो है मैं नहीं जानत रहेंव। अब हमन बचपन में अक्सर के वैसने बोलन कि ए खऊ दे, डब्बा ल दिखा दिखा के, यानी कि जहाँ कर भी रहतिस, ओकर इशारा करके ऐसने बोलन। तेकर सेती मोला नहीं पता रहिसे। धन्यवाद, आप मन बताहो कि खऊ ला का बोलथे तेला, अनारकली कथे ऐसे करके। जान गेंव मैं अब आप मन ला, जान गेंव मैं अब कि ओला का कथे तेला। त चलो संगवारी हो, थोड़ा देर बाद मिलथन। होममेड पहिला जोड़ी ओकर, वो खड़े हे, वो बैठे हे। जब पापा ह पूजा करत हे पहिली, तहन हम बोन करबो पारी पारी। गौरी गणेश में टीका, वहा दे एक नंबर दिखिस आधे, नानचन लगिस त। प्रसाद चीला। ये देखा, हमर घर के तिजहारिन आगे। ए, भांची, क्या खा रही है? क्या खा रही है? हेलो बोल दे। आ, यहाँ पे, यहाँ पे। बता तो क्या खा रही है? बनाना? कहाँ आई है बटू? नहीं, गोठिया जाता है थोड़ा चुपचाप। और आज मौसम मस्त है, मौसम है बड़ा। पानी गिरत हे, देखो आंगन ह, देख गीला हो गए हे, मस्त। हाँ, अब्बड़ दिन बाद पानी गिरत हे, मस्त लगत हे मौसम ह, ठंडा ठंडा। झड़ी फिर बारीक बारीक चालू होथे, फिर धीरे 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 स्पीड जो है बढ़ही। अउ अंधियारे भी है मस्त, एकदम मस्त। अब्बड़ दिन बाद पानी गिरत हे आज पोरा के दिन, अच्छा लगत हे। आंगन तो पूरा गीला हो गया। चलो पानी मिलत हे, मोबाइल ज्यादा ले है नहीं, आ जाता। त ये देखा, हमर घर हमर तिजहारिन दीदी आ गए हे। मतलब, कितना बजे आए दीदी, बता? के बजे आई थी? 2:30 बजे। 2:30 बजे आ हूँ। हाँ, 2:30 बजे। अउ एक झन एक दान चुनचुनिया बस आ हे। ये दे दे, दिखा दे। और दिखा रहे हो, देख तो इधर, इधर, इधर देख ना, इधर। ऐसे देख। मैं कौन हूँ? बाय, ऐसे कर। बाय कर दे। बाय कर दे। उतना बेर कर दिखा रहे हो, ऐसे उतना बेर हाय करिस हे। अच्छा। असकटावत हे वो बिचारी लइका ह अकेला। गर्मी लग रहा है? तो कैसे करें? मैं कौन हूँ बेटा, बता दो। मामी। हाँ, मामी। मामी? हाँ। हाँ। और आपका क्या नाम है? आपका क्या नाम है, बताओ। बताओ, आपका नाम बताओ ना तू। उधर देख के बता ना। चित्रांशी बोल बेटी। ओ भाग जाथे, ओतना बेर भी भाग गे, एक कना बस नहीं सका, भाग गे। खींचू? क्या, क्या? फोटो खींचू? अच्छा, फोटो। रुक, रुक, फोटो अभी है ना, वीडियो होथे, वीडियो। फोटो खींच का आथे। त एकदम गर्मी लागत हे, किसी कारण पानी वानी घलोक नहीं गिरत हे, मतलब गिरत लेकिन एकदम दुबारा नहीं पड़त हे, मजा नहीं आथे। अंगना बस ला कच्चा कर दिस हे। अरे दे, अब दीदी मन जाथे पोरा पटके बर, अब मैं नहीं जाऊँ ओती बर, अब चौक डहर। त संगवारी हो, आज के मोर वीडियो बस अतके हे। हाँ, तीजा पोरा, तीजा पोरा नहीं, यानी कि पोरा तिहार हमन मना रहे। दीदी मन अभी पोरा पटके बर गिस हे, आप मन ल दिखाए हों। अउ लाइन ह फेर पदोवत हे, लाइन बंद हो गए हे। कल रात कन के पदोवत हे लाइन ह, 2:30-3 बजे के बंद चालू, बंद चालू होवत हे। आज दिन भर रहिस हे, फिर शाम को फिर लाइन बंद हो गए। त संगवारी हो, बस वीडियो ला इही तक खत्म करथन। अउ हमला दो अब विदा। आप मन कइसे मनाहू पोरा तिहार, अउ का का पकवान बनाए रहे खाए पिए के, तेला बताहू कमेंट में। हम अगर तो सिंपल चीला बस बनाए रहेन, चीला बस अभी चढ़ाए बर, पूजा बस, यानी कि वो कुछ नहीं बना है संगवारी हो। त अब मिलबो एक अच्छा से नवा वीडियो के साथ, तब तक के लिए जो है मया दुलार बनाए रखो। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।